होय, भाखा होय, रीति रिवाज होय, परंपरा होय अउ खेती किसानी होय, ये एक दूसरा ले जुदा नइ हवय। तभे तो कहिथे ना कि हमर छत्तीसगढ़ के हाना अउ छत्तीसगढ़ के गाना अउ छत्तीसगढ़ के मीठ मिठाई अतेक सुघर आय। मिठाई तो अतेक मजबूत बनाथे हमर सियान मन हा कि डब्बा सर जाही लेकिन मिठाई हा नइ सड़य। कथे ना ताई कि आजकल हमन हा जइसे कथे नहीं कि खेत में बने बने दवाई डालो तो खेत मजबूत होही, उसने सन हमर छत्तीसगढ़ किसान मन कथे बने बने खाहू तब मजबूत हो जाहू। अगर कोनो किसान बता दे कि मैं पिज्जा खा के किसानी करथों, वो पिज्जा खाही किसानी नहीं कर सके। तो भैया, तो वइसे ना कि झन खाहू इज्जा पिज्जा तुहर पेट पिराही जी, अउ छत्तीसगढ़िया पिज्जा अंगाकर रोटी, टमाटर चटनी सन सुहाही जी, टमाटर चटनी सन सुहाही जी। अउ कहिथे ना इडली रोटी बड़ महंगा हे, अउ अइसन इडली का खाबो जी, अउ छत्तीसगढ़िया इडली मुठिया रोटी, टमाटर चटनी सन मिठाथे जी, टमाटर चटनी सन मिठाथे जी। अउ डोसा रोटी होटल में जाके बड़ महंगा में खाथन जी, पइसा घलो गंवाथन जी, अउ छत्तीसगढ़िया डोसा चीला रोटी, गौकिन टमाटर चटनी सन मिठाथे जी, गौकिन टमाटर चटनी सन मिठाथे जी। अउ खेती किसानी करइया किसान मन ला पता हे बासी के महत्व अउ चटनी के महत्व। अउ दूसर जगह के खाना तो गरम रथे तभे बसिया जा रथे, लेकिन छत्तीसगढ़ के खाना रात कन बोर के रखबे, सुबह कन वो अमृत बन जाथे। अउ टोकन में 100 टोकन 12 पुरस्कार के लिए चुने गे रिहिस, जेमा नाम आगे हवे, जेला हम एक एक करके जम्मो झन के बीच में नाम प्रेषित करे बर जाबो। किसान भाई, आप मन थोड़ा बोलना चाहबो, काबर कि थोड़ा जो 12वां जो इनाम हवे वो 100 लग हवे, काबर कि इनाम के मात्रा में ज्यादा हवे, जेमे टिफिन बॉक्स हवे। तो हम आशा करबो जैसे आप मन के नाम निकल जाही, जेकर भी आप भाग्यशाली किसान के जो नाम निकलही, वो थोड़ा जल्दी फुर्ती दिखा के मंच तक आप आए के प्रयास करू, काबर कि एमे हवे 100 झन, तो हम चाहबो अगर वो सब्बो के सब्बो 100 झन ये मंच में उपस्थित होही, तो हम 20-20 झन यहाँ बुला के पांच बार में ओला हम सम्मानित कर लेबो, तो 20 पंचे 100 झन के हो जाही, अगर सब्बो झन आप मन यहाँ उपस्थित हो तब के बाद। तो ये जो 12वां इनाम हवे टिफिन बॉक्स, हम ये खोले बर जावत हवन। दवाइयाँ ना डालें, ताकि उनका खर्चा बच सके, ये हमारा सोच है। और गवर्नमेंट का भी, शासन का भी जो भी पॉलिसी आता है, उनसे भी किसान लाभ से जुड़े, गवर्नमेंट का लाभ उनसे जुड़े, मेरा ये मानना है। इसके हेल्पलाइन नंबर भी है आपका? हेल्पलाइन नंबर है। बता दीजिए। मैम, हेल्पलाइन नंबर मेरे पास नहीं, अभी हम लोग अच्छा, कोई बात नहीं। 4, 5, 1, 2, 3, 4, 5, 1, 2, 3। उपस्थित हो, कहीं ना कहीं आप वो मेन कॉलम हरो दुकान के, जे 365 दिन कुछ छुट्टी छोड़ के आप मन जो सेवा करत हो किसान मन के बीच में, तो कहीं ना कहीं आप एक किसान भाई मन के माध्यम से आप मन ला हम चाहबो कि थोड़ा अपना सम्मान दे सकें। तो पूरा जितना हमारा स्टाफ है वो सारा मंच में आप मन आओ। सारवा कृषि केंद्र के जितने भी स्टाफ है चारों ब्रांच के, शंकर भाई, शंकर सोरी, भरत, भरत, डोमन, मुकू, मुकेश, डामन।